अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन अस्सलातु वस्सलामु अला सय्यिदिल अंबिया'i वल मुरसलीन अबिल कासिम मुहम्मद व आलिहि तय्यबीन ताहिरीन अल मासूमीन व लानतुल्लाहि अला आदाइहिम अजमईन मिनल आना इला क़ियाम यौमिद्दीन। अम्मा बअदु फ़क़द क़ाल अमीरुल मोमिनीन अली अलैहिस्सलातु वस्सलाम व नुज़हिरुल इस्लाह फ़ी बिलादिक व यअमनुल मज़लूमून मिन इबादिक। अल्हम्दुलिल्लाह, माहे मुबारक रमज़ान में असांजे भाइरुनि जेके नजफ़ में पढ़नि था ऐं सुखने नजफ़ जे उनवान सां हुननि जो इदारो आहे, हुननि मौला अली अलैहिस्सलाम जे शहादत जे हवाले सां हिकु कॉन्फ्रेंस मुनक़िद कई आहे। उन्हनि जी महिरबानी जो हुननि मूं जहिड़े माण्हूअ खे दावत ॾिनी त चंद मिंट इन हवाले सां गुफ़्तगू करियां। अलबत्ता हुननि जेके मूंखे उनवान ॾिनो आहे उहो उनवान आहे हज़रत अली अलैहिस्सलाम जूं इक़्तिसादी इस्लाहात ऐं हज़रत अली अलैहिस्सलाम जूं इक़्तिसादी क़ुर्बानी। सवली सिंधी में चऊं त यानी मईशत याने मुल्क खे हलाइण जे लाइ माली लिहाज़ सां हज़रत अली अलैहिस्सलाम कहिड़ो सुधारो आंदो ऐं हज़रत अली अलैहिस्सलाम पंहिंजूं कहिड़ियूं क़ुर्बानियूं ॾिनियूं त जीअं अवाम खे माली फ़ाइदो थिए। नहजुल बलागा जे ख़ुतबे नंबर 131 में हज़रत अली अलैहिस्सलाम पंहिंजे हुकूमत जे क़बूल करण जा कुझु मक़सद ॿुधाया आहिनि। उन्हनि मक़सदनि मां हिकु उहो मक़सदु जंहिंजो ताल्लुक़ असांजे मौज़ू सां आहे, उन में मुंहिंजो अमीर इमाम फरमाए थो व नुज़हिरुल इस्लाह फ़ी बिलादिक। ऐं अल्लाह साईं, तूं ॼाणी थो त मूं हुकूमत छो क़बूल कई आहे त जीअं आऊं तुंहिंजे बिलाद बलद जी जेका आहे जमा आहे। हाणे हिते बलद जे लाइ शहर बि मुराद वठी सघो था, मुल्क बि वठण जे वठी सघो था, छो जो तॾहिं इस्लामी हुकूमत जो दाइरो वसी हूंदो। ऐं अल्लाह मूं हीउ जेको उहिदो संभालियो आहे, हीउ जेको ख़िलाफ़त जी कुर्सी ते वेठो आहियां, इहो इन करे वेठो आहियां त आऊं जेको आहे उहो तुंहिंजे सरज़मीन में ऐं जेको आहे तुंहिंजे शहरनि में तुंहिंजे मुल्कनि में आऊं इस्लाह करे सघां। हाणे कहिड़ी इस्लाह अहम आहे जंहिंसां असांजो दीन ऐं असां मुस्लमाननि जी जेका आहे मुस्लमानियत पंहिंजी जॻह ते बाक़ी रहे। इन जे लाइ फरमाइनि त सभ खां अहम शइ इहा आहे त इंसान दुनिया खे आख़िरत जे लाइ पुल सम्झे। असुल उहो मक़सदु आख़िरत खे वठे ऐं दुनिया खे हिकु वसीलो ठाहे, दुनिया खे मुक़दमो ठाहे ऐं आख़िरत खे ज़ुल मुक़दमो ठाहे, त पोइ इन तरीक़े सां जेको आहे उहो असांजे मुल्कनि में इस्लाह थी सघे थी। इन करे जो गुरबत ऐं जेको आहे खीसे जो ख़ाली हुजणु, पेट जो ख़ाली हुजणु, इहा अहिड़ी शइ आहे जेका इंसान खे कुफ्र जे वेझो वठी वेंदी आहे। जीअं त इन तरीक़े सां असांखे मिले थो त कादल फ़क़्रो अन यकुन कुफ्रा, फ़क़्र कुफ्र जे वेझो आहे। वरी हिकु ॿी जॻह ते हज़रत अली अलैहिस्सलाम फरमाए थो फलैसत तस्लह रइयत इल्ला बिसलाहिल वलाद। अवाम में सुधारो ईंदो ई कोन जेसिताईं हुकुमराननि में सुधारो न अचे। वला तस्लहुल वलाद इल्ला बिइस्तक़ामत रइयत। ऐं वरी हुकुमराननि में एसिताईं सुधारो न ईंदो जेसिताईं अवाम पंहिंजा हक़ अदा न करे। अवाम उथी बीहे ऐं पंहिंजा हक़ अदा करे जेके वालीअ जी तरफ़ आहिनि। ठीकु, वालीअ जा हक़ अवाम अदा करे ऐं अवाम खे वरी जेका हुकुमरान पंहिंजा हक़ ॾे। जॾहिं ईअं थींदो त पोइ क़यामत मनाहे जो दीन, पोइ दीन जा रस्ता सिधा थी पवंदा, बीही रहंदा। उहा अतदलत मआलिमुल अदल, ऐं पोइ वरी अदल जूं ॼाणूं बि जेके आहिनि उहे एतदाल में अची वेंदियूं। वजरत अला अदलालिहा असुनन फसलुहा बिज़ालिक ज़मान। पोइ जेके घटिताईअ वारा हूंदा उन्हनि ते बि जेको आहे चऊं त सुनतूं
ऐं जेके दीन जा तौर तरीक़नि में अची वेंदा पोइ नतीजे में उन वक़्तु ज़माने जी जेको आहे उहा दुरुस्तगी थी वेंदी। त इन हिसाब सां जेकॾहिं असांजी मईशत ठीकु आहे, जेकॾहिं पेट भरियल आहे, खीसो भरियल आहे, घणो करे चोरीअ जो ख़्यालु कोन ईंदो। जेकॾहिं पेट भरियल आहे, खीसो भरियल आहे, त कंहिंखे गैरत विकिणण जो ख़्यालु कोन ईंदो, कंहिंखे लुटण जो, कंहिंखे फुरण जो को ख़्यालु कोन ईंदो। लेकिन हज़रत अली अलैहिस्सलाम जॾहिं हुकूमत ते वेठा हुया त काफ़ी इक़्तिसाद जो माहौल दरहम बरहम थियल हुयो। आउं कंहिंजो नालो कोन खणंदुसि हालात जे लिहाज़ सां, पर काफ़ी दरहम बरहम थियल हुयो। इन करे हज़रत अली अलैहिस्सलाम इक़्तिसाद जे सुधार जे लाइ 5 क़िस्मनि जा कम कया। पोइ कहिड़ा 5 कम कया? सभ खां पहिरियां त मुंहिंजे मौला अमीर जेके उन बैतुल माल जी विरासत जी ज़िमेदारी रखंदा हुआ, यानी ईअं खणी चऊं त जेके मालियात जा वज़ीर हुआ उन्हनि खे तब्दील करे मुंहिंजे इमाम सालिह अफ़राद खे उन्हनि जी जॻह ते रखियो। छो जो वज़ीर ख़ज़ाना ई जेकॾहिं करप्ट हूंदो त लाज़मी आहे त उहो ख़ज़ानो सही न हली सघंदो। ॿियो मुंहिंजे इमाम इहो कमु कयो त जेके ख़ज़ाने जा मुलाज़िम हुया, जेके ख़ुर्द बुर्द कंदा, मुंहिंजो इमाम हुनजे ख़ुर्द बुर्द वारे तरीक़नि सभिनी खे रोके छॾियो। टियों इहो त बैतुल माल मां जेको माल खजी ऐं ज़ाती ख़ज़ाननि में वियो हो, हतल इम्कान मौला अमीर वरी उहो ई माल वापसि बैतुल माल में आंदो। ऐं चोथों जेको इमाम अलैहिस्सलाम कमु कयो त बैतुल माल मां जेको माल विरहाइबो हुयो उहो मुंहिंजे इमाम मुसावी तरीक़े सां विरहायो, पंहिंजो पराओ कोन ॾिठऊं। ऐं उन खां पोइ इन हद ताईं ॿियो किसो जेको मशहूरु आहे त मौला मस्जिद में को हिसाब किताब करे रहिया हुया, राति जे टाइम ते संदन भाउ वियो त उहो ॾीओ बि मौला विसाए छॾियो त हीउ ॾीओ बैतुल माल जो आहे, हींअर पंहिंजी ज़ाती कचहरी आहे। ऐं 5वीं शइ जेका मुंहिंजे इमाम कई उहा इहा त बैतुल माल जे विरहाइण में देरि न कयूं। आम तौर ते असां वटि ईअं चयो वेंदो न रखो, इन मां कुझु पोइ कंदासीं, न जीअं आयो ऐं खपायो। ईअं बि मूं किथे पढ़ियो त हज़रत अली अलैहिस्सलाम महीने ते तक़सीम न कंदो हो, जॾहिं त ॿिया माण्हू महीने ते तक़सीम कंदा, महीने खां पोइ बि तक़सीम, मौला अमीर हफ़्ते हफ़्ते ते उहो माल तक़सीम कंदो। इन हद ताईं जो घणो करे हफ़्ते में जेको माल ईंदो मुंहिंजो मौला अमीर उहो माल ग़रीबनि में विरहाए उन जॻह खे जेको आहे सफ़ाई करे वरी उते के पाण 2 रकातूं या चंद रकातूं निमाज़ बि पढ़ंदा हुया। त इन तरीक़े सां मुंहिंजे इमाम जेको आहे ख़ुतबा शकिया में बि सबबु ॿुधायो त नाक़िसीन मारिकीन कासितीन, नहरवान वारा, सफ़ीन वारा ऐं उहे छो जेको आहे ऐं जंग जमल वारा छो पैदा थिया। इन करे जो इक़्तिसादी जेका आहे उहो सिलसिलो दरहम बरहम हुयो। इन करे अहिड़े क़िस्म जा टोला जेके आहिनि उहे वजूद में आया। उन खां पोइ इमाम अलैहिस्सलाम काफ़ी उन में इनक़िलाबी तब्दीलियूं कयूं, इन हद ताईं त हज़रत अली अलैहिस्सलाम पंहिंजो पाण कमु कंदा हुया। हज़रत अली अलैहिस्सलाम हिकु दफ़ो हिकु ॿोरी कुल्हे ते खणी वञनि पिया। असां वटि त जेकॾहिं मूं जहिड़ो को थोरो मौलवी साहिबु थी वियो, कंहिं साईं साईं कयो, हाणे थिए आउं कमु न कंदुसि। कॾहिं हुन माण्हू खे चइबो आहे कमु कर, लेकिन मुंहिंजो मुरीद आहे, हिन खां कमु वठंदो आहे। कॾहिं ॿिए खे चइबो हीउ कमु कर। हज़रत अली अलैहिस्सलाम पाण हुकुमरानी जे हूंदे बेलचो बि हलायो आहे। ऐं हज़रत अली अलैहिस्सलाम पाण अलाए केतिरा खूह खोटे मुस्लमान जे हवाले करे छॾिया, छो जो पाणीअ जी उते कमी हूंदी हुई ऐं त उन्हनि मां उहे फ़ाइदो हासिलु कनि। हिकु दफ़ो हज़रत अली अलैहिस्सलाम जे कुल्हे ते हिकु ॿोरी हुई ऐं कंहिं माण्हू पुछियो या अली छा खयो अथई, त हज़रत अली अलैहिस्सलाम जो लख खजी खई अथव। खजी यानी खजीअ जा वण खया अथव। ज़ाहिरनि त वण बि कोन हुया, पर उन में असुलु खजूर चओ, कतल चओ, खुरमा चओ, ठीकु आहे, जेके चवां त इहो चओ त उहे नख़ल चओ, उन जूं गुठलियूं ककड़ियूं उन ॿोरीअ में बंदि हुयूं। मौला उन्हनि खे खणी वञी पोखे हा ऐं पोइ मौला पोखण खां पोइ वरी हर हिक खे पाण पाणी ॾींदा हुया। एसि ताईं जो अगरि का ककड़ी किथे किरी बि पवंदी हुई त उहा बि खणी पोखींदा हुया। पोइ छाजे लाइ इमाम अलैहिस्सलाम पोखियूं? इन जे लाइ पोखियूं त जीअं उहे ग़रीबनि खे कमु अचनि, जीअं गुरबत ख़तमु थिए। ऐं उन खां पोइ इमाम अलैहिस्सलाम पंहिंजे कमाईअ मां 1000 अब्द ख़रीद कया ऐं उन्हनि खे आज़ादु कयो। अलबत्ता हिक ई टाइम ते न, आहिस्ता आहिस्ता इमाम अलैहिस्सलाम जेको आहे उहो ख़रीद कंदा हुया ऐं उन्हनि खे आज़ादु कंदा हुया।
त इन तरीक़े सां हज़रत अली अलैहिस्सलाम पंहिंजे दौर ख़िलाफ़त में कोशिशि कई त माण्हुनि खे आख़िरत यादि ॾियारे, ऐं इमाम अलैहिस्सलाम इहा कोशिशि कई त दुनिया जे लाइ माण्हुनि जो ॿुधाए त हीउ हिकु सिर्फ़ु ज़रियो ऐं वसीलो आहे, दुनिया असुल अहमियत कोन थी रखे। इन करे हज़रत अली अलैहिस्सलाम दुनिया खे बि इहो ई चयो त गुर्री ग़ैरी, वञी ॿिए खे धोखो ॾे, मूं अलीअ खे तूं धोखो न ॾे। ऐं हज़रत अली अलैहिस्सलाम पाण महिनत करे बि असांखे इहो ॿुधायो त महिनत कबी ऐं उन खां पोइ ॿियनि जो फ़ाइदो सोचबो। अच्छा, अॼुकल्ह हुकुमराननि जी इहा सोच हूंदी आहे त कुझु अरसो आवाम खे बुख ॾियूं, उन खां पोइ हिन जे लाइ फैक्ट्रियूं हणंदासीं, जेको अॼुकल्ह बि ज़मानो आहे। त चवनि था त हज़रत अली अलैहिस्सलाम मालिक अश्तर खे चयो त तूं आवाम जे पैदावार वधाइण जे लाइ वसीला ज़ाहिर कर, वसीला ठाहे, पैदावार वधंदी, नतीजे में अवाम तव्हांखे टैक्स बि ॾींदो, ख़ुम्स ज़कात बि ॾींदो, जंहिंसां ग़रीबनि जी गुरबत मिटबी। त इन हवाले सां बहरहाल मुख़्तसर गुफ़्तगू आहे, हिन ते लंबियूं चौड़ियूं 2-3 तक़रीरूं बि थी सघनि थियूं। ख़ुलासो इहो वठूं त हज़रत अली अलैहिस्सलाम ग़रीबनि जी तरक़ीअ जे लाइ ऐं जिन वटि फुरियल माल हो उन्हनि खां वापसि वठण जे लाइ पंहिंजी हुकूमत में कोशिशूं कयूं, जंहिंजे करे हज़रत अली अलैहिस्सलाम जी मुखालिफ़त बि आम थी वई। लेकिन अॼु बि जेके अली अलैहिस्सलाम खे मञनि था, उनखे मौला जी विलादत ऐं शहादत ते अहिड़ा प्रोग्राम करणु घुरिजनि त जीअं हज़रत अली अलैहिस्सलाम जो मक़सदु आम थी सघे। वरी बि आख़िर में आउं तुल्लाबे नजफ़ जो थोराइतो आहियां, जिन मूंखे मौक़ो ॾिनो त आउं कुझु गुफ़्तगू करे सघां। वस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू।